आखिरकार खेसारी लाल यादव का टीम टूट गया। जी हां, आखिरकार खेसारी लाल यादव का टीम टूट गया। नमस्कार प्रणाम, भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल में रउरा लोग के स्वागत बा। जी हां, रउरा लोग के बता देहल चाहत हई कि भोजपुरी इंडस्ट्री के एगो बहुत सुंदर गायक व अभिनेता खेसारी लाल यादव जी के एगो जन पुराना टीम रहल, जौना टीम में उनकर मैनेजर विवेक सिंह, अखिलेश कश्यप शामिल रहलो। आखिरकार उ टीम टूट गई। जी हाँ, काहे टूट गई, का वजह बा, रिपोर्ट में रउरा के हम पूरा विस्तार से बताएं। लेकिन खबर विस्तार से बतावे से पहले रउरा लोग से एगो हम आग्रह करतनी कि रउरा लोग अगर अभी तक हमारे ये यूट्यूब चैनल यानी भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो फटाफट सब्सक्राइब कर ली, बगल में बेल आइकन यानी घंटी के निशान भी दबा दी। जी हाँ, अब हम देर ना करते हुए खबर के तरफ रुख करतानी। जी हाँ, बता देहल चाहत है कि विवेक सिंह और खेसारी लाल यादव के राइटर अखिलेश कश्यप अबही के समय में खेसारी लाल यादव के टीम से अलग हो गई वालो। जी हाँ, अलग होखे के कारण अभी तक तो स्पष्ट नहीं भइल। हालांकि रउरा लोगिन अगर खेसारी लाल यादव के इंस्टाग्राम आईडी पर जा करके देखम तो खेसारी लाल यादव के इंस्टाग्राम आईडी से अखिलेश कश्यप और विवेक सिंह के ब्लॉक कर दिहल गइल बा। जी हाँ, हालांकि कुछ चर्चा के विषय इहो बावे कि खेसारी लाल यादव के लेके जौन भी विवाद पैदा होत रहलो, वो विवाद के मूल जड़ विवेक सिंह और अखिलेश कश्यप ही रहलो। यही वजह से कहीं ना कहीं खेसारी लाल यादव सोच समझ के अपना टीम से अखिलेश कश्यप और विवेक सिंह के साइड कर देलन। जी हाँ, ऐसा खबर सूत्रों के हवाले से मालूम होता। हालांकि अभी ये न्यूज के हम पुष्टि नहीं करत, लेकिन जैसन भी नया अपडेट मिली रउरा लोगिन के हम खबर बताएं। जी हाँ, ऐसा ताजा तरीन खबर जाने सुने खातिर रउरा लोगिन हमारे यूट्यूब चैनल यानी भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल से जुड़ी, लाइक करी, कमेंट करी, शेयर करी, सब्सक्राइब करी, ढेर सारा प्यार आशीर्वाद दे यूट्यूब चैनल पर बनाई, ताकि रउरा लोग के बीच भी हम ऐसा ताजा तरीन खबर लेके आवल करी। नमस्ते, प्रणाम।